केमिस्ट्री क्लास 9 बाब चौथों कीमिया बॉन्डिंग सबक 16 हिस्सो ॿियो शॉर्ट क्वेश्चंस आऊं आहियां केमिस्ट्री जो उस्ताद नजुल्ला चन्ना अव्हांखे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। असांजो अॼोके लेक्चर जो मौज़ू आहे एक्सरसाइज़ सेक्शन बी शॉर्ट क्वेश्चंस हिस्सो ॿियो। सेक्शन बी शॉर्ट क्वेश्चंस जे पहिरें हिस्से में असीं 6 सवाल हल कया हुयासीं। हाणे असां हिस्से ॿिए में 7 सवाल खां शुरूआत कंदासीं। सवाल नंबर 7 आहे How is electronegative value determine the formation of chemical bond? किताब में ही सवाल गलत लिखियल आहे, तंहिंजे करे सही सवाल थींदो How electronegative value determines the formation of chemical bond? इलेक्ट्रोनेगेटिव वैल्यू कीमियाई बांड खे कीअं तय कंदो आहे। Electronegativity is the measure of an atom's ability to attract shared pair of electron towards itself in a chemical bond. Electronegativity हिकिड़ी माप आहे त एटम शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन पंहिंजे पाण ॾांहुं हिकु कीमियाई बांड जे अंदरि कीअं सोरींदो आहे। असल में जॾहिं कीमियाई बांड ठहंदो आहे त एटमनि जी एबिलिटी हूंदी आहे त उहे शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन खे पाण ॾे कीअं सोरीनि था ऐं केरु केतिरो वधीक सोरे थो, इन माप खे असीं इलेक्ट्रोनेगेटिविटी चऊं था। हाणे कीमियाई बांड जी फॉर्मेशन इलेक्ट्रोनेगेटिव वैल्यू कीअं तय कंदा आहिनि। मिसाल जे तौर ते if the electronegativity difference between two bonded atoms is 0 or smaller than 0.4 a non-polar covalent bond is formed. जेकॾहिं ॿिनि एटमनि जे विच में जेकी बांडेड आहिनि इलेक्ट्रोनेगेटिविटीअ जो फ़र्क़ु 0 आहे या वरी 0.4 खां घटि आहे त हिकिड़ो नॉन पोलर कोवेलेंट बॉन्ड ठहंदो। If the difference between two atoms is between 0.4 to 1.7 पर जेकॾहिं फ़र्क़ु 0.4 खां 1.7 ताईं या इन्हनि ॿिन्ही जे विच में आहे a covalent bond is formed that's polar. हिकिड़ो कोवेलेंट बॉन्ड ठहंदो जेको पोलर हूंदो आहे। and if difference exceeds 1.7 ऐं जेकॾहिं इहो इलेक्ट्रोनेगेटिविटी जो फ़र्क़ु 1.7 खां मथे थो थिए an ionic bond is formed. हिकिड़ो आयोनिक बॉन्ड ठही पवंदो। ईअं जेको इलेक्ट्रोनेगेटिविटीअ जो वैल्यू आहे डिफरेंस आहे उहो कीमियाई बांड जी फॉर्मेशन खे तय कंदो आहे त उहो पोलर हूंदो, नॉन पोलर हूंदो या आयोनिक बॉन्ड हूंदो। सवाल नंबर 8 आहे why it is easy for magnesium atom to lose two electrons. मैग्नीशियम जे एटम जे लाइ 2 इलेक्ट्रॉन विञाइणु सवलो छो हूंदो आहे। असां पंहिंजे किताब में या कीमियाई अमलनि में ॾिठो आहे त मैग्नीशियम जेको आहे उहो ऑक्सीजन खे या सल्फर खे या अहिड़ा क़िस्म जा जेके बि ॿिया एटम आहिनि उन्हनि खे पंहिंजा 2 इलेक्ट्रॉन आसानी सां लूज़ छो करे ॾींदो आहे। हिते ॾिसो मैग्नीशियम ऑक्सीजन सां रिएक्शन करे थो त मैग्नीशियम पंहिंजा 2 इलेक्ट्रॉन आसानी सां लूज़ करे ऑक्सीजन खे ॾेई छॾिया आहिनि ऐं पाण 2 पॉज़िटिव में तब्दील थी वियो आहे। मैग्नीशियम ईअं सवलाई सां छो थो करे। नंबर पहिरियों सबबु हीअ आहे त मेटल्स टेंड टू बी इलेक्ट्रोपॉजिटिव। धातु जेके हूंदा आहिनि उहे इलेक्ट्रोपॉजिटिव थींदा आहिनि, यानी उहे इलेक्ट्रॉन ॾियणु शेयर करणु या ट्रांसफ़र करण में सवला हूंदा आहिनि। मैग्नीशियम इज़ वन ऑफ द रिएक्टिव मेटल्स। मैग्नीशियम पिणु जेकी रिएक्टिव मेटल्स आहिनि आमिल धातु आहिनि उन्हनि मां हिकिड़ो आहे। हैंस इट टेंड्स टू लूज़ इलेक्ट्रॉन्स, तंहिंजे करे हीअ बि इलेक्ट्रॉन विञाइण जी हिकिड़ी जेको आहे लाड़ो रखंदो आहे। नंबर ॿियों सबबु आहे त ग्रुप नंबर इंडिकेट्स नंबर ऑफ वैलेंस इलेक्ट्रॉन्स। ग्रुप नंबर जेको आहे उहो ॿाहिरनि इलेक्ट्रॉननि खे ज़ाहिर कंदो आहे। मैग्नीशियम ग्रुप नंबर इज़ 2। मैग्नीशियम जो ग्रुप नंबर जेको आहे उहो ॿियों आहे। इट्स वैलेंस इलेक्ट्रॉन्स आर 2, तंहिंजे करे उन जा वैलेंस इलेक्ट्रॉन बि 2 आहिनि। मैग्नीशियम बिकम्स स्टेबल बाय लूज़िंग 2 इलेक्ट्रॉन्स। मैग्नीशियम इहे पंहिंजा 2 वैलेंस इलेक्ट्रॉन विञाए करे स्टेबल थी वेंदो आहे। इन जे करे मैग्नीशियम एटम जेको आहे उहो आसानी सां पंहिंजा 2 इलेक्ट्रॉन विञाईंदो आहे। सवाल नंबर 9 आहे एटम्स ऑफ मेटेलिक एलिमेंट्स कैन फॉर्म आयोनिक बॉन्ड।
धातु जेके अंसर हूंदा आहिनि उन्हनि जा एटम आयोनिक बॉन्ड ठाहे सघनि था, बट दे आर नॉट वेरी गुड टू फॉर्म कोवेलेंट बॉन्ड्स, पर उहे कोवेलेंट बॉन्ड ठाहिण में सुठा कोन्हनि के। वाय, इन जो छा सबबु आहे? बिकॉज देयर इलेक्ट्रोनेगेटिविटी इज़ टू लो टू अट्रैक्ट द बॉन्डेड इलेक्ट्रॉन्स। छो त इन्हनि जी जेकी धातु अंसरनि जा आइटम आहिनि उन्हनि जी इलेक्ट्रोनेगेटिविटी एतिरी त घटि हूंदी आहे जो उहे बॉन्डेड इलेक्ट्रॉन्स खे अट्रैक्ट न आहिनि करे सघंदा। देयर एटॉमिक साइज़ एज़ कंपेयर टू नॉन मेटल्स इज़ लार्जर। गैर धातुनि जे भेट में धातुनि जी एटॉमिक साइज़ वॾी हूंदी आहे। दिस मेक्स देम इलेक्ट्रोपॉजिटिव। इहो सबबु आहे जो हू इलेक्ट्रोपॉजिटिव हूंदा आहिनि। हेंस दे टेंड टू लूज़ 2 इलेक्ट्रॉन्स और 3 इलेक्ट्रॉन्स और 4 इलेक्ट्रॉन्स। इन जे करे उहे 2, 3 या 1 इलेक्ट्रॉन जेको आहे आसानी सां विञाए छॾींदा आहिनि। हाणे जॾहिं विञाईंदा ट्रांसफर थींदा त आयोनिक बॉन्ड ठहंदो। कोवेलेंट बॉन्ड ठाहिण जे लाइ इलेक्ट्रोनेगेटिविटी जो वधीक हुजणु ज़रूरी आहे, जॾहिं त हिननि जी इलेक्ट्रोनेगेटिविटी तमामु घणी घटि हूंदी आहे। सवाल नंबर 10 आहे, हाउ डज़ एन आयन डिफर फ्रॉम एन एटम? एटम खां आयन मुख़्तलिफ़ कीअं थींदी आहे? एटम हैज़ इक्वल नंबर ऑफ प्रोटॉन्स एंड इलेक्ट्रॉन्स। एटम जे अंदरि प्रोटॉननि ऐं इलेक्ट्रॉननि जो तइदादु बराबरि थींदो आहे, वाइल आयन हैज़ ग्रेटर और लेसर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स देन प्रोटॉन्स। जॾहिं त आयन जे अंदरि प्रोटॉननि जी भेट में इलेक्ट्रॉननि जो तइदादु घटि या वधि थींदो आहे, बराबरि कोन थींदा आहिनि। मिसाल जे तौर ते ॾिसो, सोडियम ही एटम आहे, त हाणे हिन सोडियम में 11 प्रोटॉन आहिनि, त इलेक्ट्रॉन बि 11 अथसि, ही 2, ही 8, 10, हिकिड़ो ही 11। पर जॾहिं इहो इलेक्ट्रॉन विञाईंदो त आयन थी वेंदो। हाणे मथां हिन ते चार्ज अची वई, क्लोरीन ते चार्ज अची वई, ॿई आयन थी विया आहिनि। हाणे सोडियम खे ॾिसो, 11 प्रोटॉन त साॻा आहिनि, पर इलेक्ट्रॉन विञाइण जे करे, कीमियाई अमल जे करण जे करे उन जा जेके इलेक्ट्रॉन आहिनि उहे 10 थी विया। हाणे प्रोटॉन घणा? 11, इलेक्ट्रॉन घणा थी विया? 10। त हाणे हिते ॾिसो त इलेक्ट्रॉननि जो तइदादु प्रोटॉननि जी भेट में लेसर आहे। ग्रेटर बि थी सघे थो, फॉर एग्ज़ाम्पल क्लोरीन 17 प्रोटॉन अथसि त 17 ही इलेक्ट्रॉन अथसि। जॾहिं रिएक्शन करे थो त हिकिड़ो इलेक्ट्रॉन वठे थो। हाणे हिन वटि इलेक्ट्रॉन थी विया 18, जॾहिं त हुन वटि प्रोटॉन जेके आहिनि उहे साॻा ई 17 आहिनि। क्लोरीन जी हिन मिसाल में जॾहिं क्लोराइड थी वियो त इलेक्ट्रॉन हिन में ग्रेटर थी विया देन द नंबर ऑफ प्रोटॉन्स। त एटम ऐं आयन में इहो फ़र्क़ु आहे त एटम न्यूट्रल थींदो आहे, छो त हुन में प्रोटॉन ऐं इलेक्ट्रॉन बराबरि हूंदा आहिनि, जॾहिं त आयन जेको आहे उहो न्यूट्रल कोन थींदो आहे, चार्ज थींदो आहे। उन ते का न का चार्ज हूंदी आहे आयन जे मथां, या पॉज़िटिव जीअं सोडियम आहे, या नेगेटिव, छो त उहे इलेक्ट्रॉन या विञाईंदा आहिनि या वरी हासिलु कंदा आहिनि। प्रोटॉन ही जेको असां मिसाल ॾेई आयासीं, सोडियम में प्रोटॉन बि 11, इलेक्ट्रॉन बि 11, न्यूट्रॉन जेके आहिनि 12, इहो एटम आहे। क्लोरीन आहे, हुन में 17 प्रोटॉन, 17 इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन 18। जेॾी महिल जो रिएक्शन कयो आयन थी वियो त प्रोटॉन 11 आहिनि सोडियम में, इलेक्ट्रॉन जेके आहिनि 10 आहिनि, न्यूट्रॉन साॻा ई आहिनि हुन में 12। ऐं ईअं वरी जेको क्लोराइड आयन थी वियो, उन में प्रोटॉन 17 आहिनि पर इलेक्ट्रॉन 18 थी विया, न्यूट्रॉन हुन जा साॻा ई 18 रहंदा। सवाल नंबर 11 आहे, डिस्क्राइब डायपोल डायपोल फोर्सिस। डायपोल डायपोल फोर्सिस खे बयानु कयो। Dipole dipole interactions result when the two dipolar molecules interact with each other। जॾहिं डायपोलर मालिक्यूल, अहिड़ा मालिक्यूल जिन खे 2 पोल हुजनि, मिसाल जे तौर ते हिकिड़ो पोल अथसि काटू ऐं ॿियो पोल अथसि वातू। हाणे इहो आहे डायपोलर मालिक्यूल। डाय माना 2, पोलर माना पोल्स वारो, हिकु पोल ही, ॿियो पोल ही। इहे 2 जेके डायपोलर मालिक्यूल आहिनि, इहे जॾहिं हिक ॿिए सां इंटरेक्ट कंदा आहिनि त उन्हनि खे असीं सॾींदा आहियूं डायपोल डायपोल इंटरेक्शंस। हिकिड़ो ही डायपोल हिन जो, ॿियो हिन जो ही डायपोल, इहे 2 हिक ॿिए खे अट्रैक्ट कंदा। when partially negative portion of one of the polar molecules is attracted to the partially positive portion of the second polar molecule, the electrostatic attraction is created between two molecules। जॾहिं हिकिड़े डायपोलर मालिक्यूल जो नेगेटिव छोड़ो ॿिए डायपोल मालिक्यूल जो पॉजिटिव छोड़ो हिक ॿिए खे अट्रैक्ट कंदा आहिनि, त इलेक्ट्रोस्टैटिक अट्रैक्शन जेके आहिनि उहे पैदा थींदियूं आहिनि ॿिनि मालिक्यूलनि जे विच में। हिन क़िस्म जी इलेक्ट्रोस्टैटिक अट्रैक्शन खे असीं डायपोल डायपोल इंटरेक्शंस सॾियूं था।
सवाल नंबर 12 आहे राइट यूज़िस ऑफ एडहेसिव मटीरियल। जेकी चिंबड़ंदड़ मटीरियल आहिनि उन्हनि जा इस्तेमालु लिखो। पॉलीविनाइल एसीटेट इज़ अ कॉमन वाइट ग्लू। पॉलीविनाइल एसीटेट हिकिड़ो एडहेसिव आहे जेको आम अछो खोर थींदो आहे। इट इज़ यूज़ड इन बुक बाइंडिंग, इनखे असां बुक बाइंडिंग में इस्तेमालु कंदा आहियूं। पॉलीयूरीथेन ग्लू इज़ अ फ्लेक्सिबल एडहेसिव। पॉलीयूरीथेन जेको खोर आहे उहो फ्लेक्सिबल एडहेसिव थींदो आहे। पॉलीयूरीथेन जेको ग्लू आहे उहो इज़ यूज़ड इन फिक्सिंग ऑफ सोल्स टू द बॉडीज़ ऑफ शूज़ एंड वुड वर्किंग। इनखे असीं जेकी शूज़ थियनि था, जूता थियनि था, उन्हनि जी तरनि ॻंढण में ऐं जेको काठ जो कमकार थींदो आहे उन्हनि में असां पॉलीयूरीथेन ग्लू खे इस्तेमालु कंदा आहियूं। नेचुरल रबर बाम टू सबस्ट्रेट ऑन कॉन्टेक्ट। जेको कुदरती रबड़ असांखे मिलंदो आहे उहो कंहिं बि शइ ते असां हणंदा आहियूं त उनखे चिंबड़ाईंदो आहे। मिसाल जे तौर ते लिफ़ाफ़नि जे पननि ते इहो नेचुरल रबड़ जेको आहे उहो चिंबड़ियल हूंदो आहे। इट इज़ यूज़ड इन सेल्फ एडहेसिव एनवेलप्स। इहे जेके पाण हिक ॿिए सां चिंबड़ंदा आहिनि लिफ़ाफ़ा उन्हनि में नेचुरल रबड़ खे इस्तेमालु कयो वेंदो आहे। इन सां गॾोगॾु ॿिया बि खोड़ सारा एडहेसिव मटीरियल जा इस्तेमालु थियनि था, जीअं टेप सॉल्यूशन आहे या जीअं खोर आहे या जीअं लई आमतौर ते असां घरनि में इस्तेमालु कंदा आहियूं वग़ैरह वग़ैरह। सवाल नंबर 13 आहे वाई इंटरमॉलिक्यूलर फोर्सेस आर वीकर देन इंट्रामॉलिक्यूलर फोर्सेस। इंटरमॉलिक्यूलर फोर्सेस इंट्रामॉलिक्यूलर फोर्सेस खां कमज़ोर छो हूंदियूं आहिनि। इंट्रामॉलिक्यूलर यानी मॉलिक्यूल जे अंदरि हिकिड़ो ई मॉलिक्यूल आहे ई H2O। हाणे अंदरि जेको ही बांड आहे H ऐं O जो, H ऐं O जो, इहे इंट्रामॉलिक्यूलर फोर्सेस आहिनि ऐं इहे तमामु घणा मज़बूत थींदा आहिनि। जॾहिं त हिकिड़े मॉलिक्यूल खां ॿिए मॉलिक्यूल जे विच ते जेको ही फोर्स आहे हाइड्रोजन बॉन्डिंग जो मिसाल जे तौर ते, इनखे असां इंटर मॉलिक्यूलर फोर्स चऊं था, इहो कमज़ोर थींदो आहे। इहो कमज़ोर छो थो थिए? बिकॉज़ it is the power of attraction or repulsion between atoms or molecules instead of sharing or giving or taking electrons। छाजे लाइ जो ही जेको इंटरमॉलिक्यूलर फोर्स आहे इहो हिकिड़े क़िस्म जी अट्रैक्शन या रिपल्शन हूंदी आहे जेका एटमनि या मॉलिक्यूलनि जे विच में पैदा थींदी आहे। इहा इलेक्ट्रॉन शेयरिंग करण जे करे या इलेक्ट्रॉन ॾे वठि जे करे कोन्हे का। हिननि ते पार्शली जेका चार्ज आहे ऐं हिन ते जेका पार्शली चार्ज आहे उन्हनि जे विच में हिकिड़ी लूज़ अट्रैक्शन आहे। इन जे करे इहा जेका इंटर मॉलिक्यूलर फोर्स आहे, मॉलिक्यूलनि जे विच वारो जेको ज़ोर आहे या बॉन्ड आहे, इहो कमज़ोर थींदो आहे एज़ कंपेयर टू दिस वन इंट्रा मॉलिक्यूलर फोर्स। छो त हीउ इलेक्ट्रॉन शेयरिंग जे करे ठहंदो आहे, तंहिंजे करे ही तमामु घणो मज़बूत थींदो आहे। असांजो सेक्शन बी जो शॉर्ट क्वेश्चन्स पार्ट 2 हिते कंप्लीट थिए थो। वधीक वीडियोज़ लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल।